समझे मैंने कहा कि हे गलिया में घुसी के है ना जाइए बड़ा माल ले निकलो को एकदम की बकरिया उकरिया बाड़ी सो कहवा बेचाई खसी बकरी पाठी काबा जी केने बा केहू हाँ है या तो बकरी लौकत आई छो तो बच्चा टाइप के बन रहा है बेचाई खसी बकरी पाठी बुझा टके होइले नहीं के घर में धांधा पाप होते भइल बा काहे बेरा बेटाई खसी बकरी पाठी चलो आगे बढ़ो तो बड़ा बकरिए उकरे नहीं किसो लौकट कहाँ कुल गोली सो भैया तो जब देख जब अला पर बकरी उकरी रही सो ने कहीं बकरा बकरी लौकते नहीं खे बेचाई खसी बकरी पाठी केने बड़ी सो भैया होने हो अब एकदम खेते में जाई रुका पहले गंगा में घूम ले दो बेटाई खसी बकरी पाठी हे चाची लोग केने बड़ी लोगो एकदम तू लोग आवाज नहीं के सुनात का बुनी बाजारी में छुटले बड़ लोग का बबुआ दादी के भेंट बहरी बकरिया बेचाई रे बुझाते नहीं के बुनी पानी में बड़ा बकरिया खसे लगते नहीं कौन सो बेचाई खसी बकरी पाठी हमारा खसी बाए बबुआ 5000 दाम बा बबुआ हाँ 5000 दाम बा बढ़िया ह अच्छा चाची देखाई तब नहीं बुझाई ना देखाई ना उ घर में बंद बा इधर तो बन रही तो कैसे बेचब रहुआ अरे चीक जाती छू देबा तो दोबारा आ जाई दूरे ले देखम चाची छुअब ना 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 हमारा विश्वास चीक बना रहेला आ महाराज सामान देखम ना तो हम पैसा कैसे देम रहुआ के तो हम घर में बहले बनी लिया के दिखा दे भाई हो जाए हाँ ठीक है बा तू ही दिखा दो हम ना दिखाई ठीक है बा ले आई ये बुझा टके जा पट जाई है 5000 के खसी हवे है ये ओकर कीमत कम का जनता रहा ए चाची तो 500 लाख नहीं के हो कहे के बाद छू दियाला मोटाई ना ए महाराज मोटाई के तो सही बुझाते कि 2 किलो एकरा में बढ़ले बाटे कहे के बाद 600 रुपया 700 रुपया किलो बा ना ना ए चाची हमारा से देख है देख तनी छेरता एगो है त ना ले बता जा तनी जा तुरा देखा दूसर दुआर ठीक है चाची ना ना ई लायक नहीं है हमरा हां त नहीं के लायक त जा बानी चाची अजी के ह आय भुला गो नी का आई खसी बकरी रखले बानी नु अरे हां तू ही हो बबुआ हां तो बटले बड़ी से कहां बाड़ी से बरा कोनो लगते नहीं कि खसी बकरिया अरे बूनी पड़े लागल त घारा में बांध देनी आखिर वो तो भीजिए से तो बोल चली तनी दिखाई कौन बेचे के बाड़ी से चली आबो चली तैयारे बड़ी सा बड़ा ढेर दिन पे घरी आइल बड़ा हो अरे बूनी पानी से हमनियों के दिक्कतें हो जाता देखा तनी निकल देखा नहीं दूर से देखा है नहीं से देखा दूर से बानी चाची हम दूर से देखा तनी एका भी है बैठल भी है हाई वाली बेचे के बा है। तनी खड़ा ना करती चाची एकरा के मान ली हम ना छुअब तनी खड़ा करी रहू अपने से हम छुआ ही ना देम तो छुआबा कहां से उठे उठ गोइल होने भीतर कोनो बात नहीं के कोनो बात नहीं हम देख लेनी नु कातना के बाऊ अच्छा तो बाबू ये हमार नैहर के निशानी है ठीक ना एकर तो दाम दे दा 14000 ले जा ज्यादा होता नहीं चाची बहुत ज्यादा होता हो जन हो खसियो खड़ा बा ओकर लेबू 14000 होकर अरे भाई जवन हमर बेचे के बतेवन ना बेचम के हम ओकरा के काहे खातिर ओकर चाची ज्यादा होता हमेशा तारा से ले गेल बनी देखो 14000 कोनो ढेर नहीं खे ओ आता ना ई माने निमन भी ना कि अब हम का कही चाची 2 पैसा हमरो बची नहीं जाई अब बताओ इतना जांगर चला के यानी के लेहना पताई खियाबा ये तू कर यानी के लेणी साफ कर छोड़ी जा दी नाराउर बात ना हमारे 11000 रुपया पर दे दियो करे के बुझाई अब देखा अब अपन एथु बाड़ा त यही समय तू कर तनी हमेशा ले जाले रौरा से अब सुना अब हमार बात सुना ना तोहार ना हमार ठीक बा अब तहारा खातिर हम छोड़ दे तनी 12000 रुपया दे दे घाटा लागी चाची तनी घाटा अब हम 12000 से ना बढ़म ना घटम बस हमके 12000 दे दो बची ना अरे भाई उ दूध आता ना बढ़िया देबेले ना क्या जोकर दूध दिहल है खा के है ऐसन देह भइल बाटे हां त एगो मन लइका के हमरा डॉक्टर बतैलहु बा हां हां दूध के ले जेब त एकरा के एथी ना काटब ना एकरा के दूध खातिर ले जाई ले लिए 11000 हां त 11000 में ना होई 12000 दे बता हमर लइकवा के मुंहवा देखी तन दूध पिए के बा हमेशा लइका के मुंहवा देखतन त 12000 कहतनी अच्छा ठीक है बा ना मानम तो है धरी अब वो तोहरा खातिर के हम दूसरा का तो 1 रुपया ना कम करम 14000 पर देती ना तब का मान लो चारा ये धरी देखी हई बायना देतानी हम का ला के ले जाई बुझल नु ठीक है बा तू कबो आके ले जा हम का बायना लाके दे दिहला त
अब मान ल कि अब जे तनी कहनी तनी अपन तू सरकारिए लिहल त का दिक्कत ठीक है है 12,000 रुपया चाहिए नु दूधवा दे लेनु दूध देबे ले ओकरे दूध दिहल है पी के हमेशन भइल बनी चेहरा पातना सुंदरता बाटे ठीक है बा कल हम आके ले जाइम साइकिलियो निकले ले बरा हम हां हां साइकिलियो निकल सही जो तनी कहां माल मिल जाओ ना ठीक है कहला एकरा हम के काटे खातिर ना ले जाई चाची अरे हम काटे खातिर ना एथु करबे दादा दूध हमर लइका के डॉक्टर कहले बा ओकरा के दूध पियावे के बा ना त ठीक बा कोनो बात ठीक बा, नहीं जाई। लइका पी के जी जाई अपन जाई। पैसा ध दिहो गइली बुझाइल नु अब 12,000 इनका के देवे के बाद जगह देखा देलिए जे सुनसान भइले बा बुनी बदरी के दिन बा बुझाइल नु 12,000 इनका के हम देतन ए काटो ओकरा के। बहुत आदमी एने करे लगे देतन इनका के 12,000 गइलियो ने इनका के हमेशा कमवइले बानी कह तरीके देखिए तो करा के धर आ केहू से लेके चल द धीरे से बिया ना नी ना केहू तो नहीं खे उजर की ना चल अब लेके दे तनी हम 12,000 उनका के हमेशा कम होइले बानी एगो लड़का के दूध पिए के बाद लिहन 12,000 चलो हो बहुत बढ़िया भइल कि नैहर जाए खातिर पैसा ना रहे 1 रुपया हैं आज कितना बढ़िया भइल कि 500 रुपया बायना मिल गई देखी तो असली है कि ना हाँ असली तो हवे ज़्यादा में मर मीठा ले लेम भाड़ा कर लेम अपन कोनो बात नहीं के हो बहुत सोचत रहे कि हाथ में 1 रुपया नहीं कि आखिर नैहर जाइम तो केंगा नहीं जाइम शायद कि संजो की चिकवा आइए गइल हवे चलियो तनी एक दिन तो बेचारी के रहे के बाके चलियो करा के लेहाना खिया पिया दीही बेचारी के सेवा कर ली ना तब तो चलिए जाए दूसरा के घरे डाल दी सेवा कर दी अब तो जेबे न करी हन ल जा खा ल जा है खा जा अब हमहू जा तनी बार नैहर ठीक बा चलो हो नैहर जाए के बा हन के तनी सेवा पानी कर ली खिया दी ल जा अरे ई कैसे हो गईल हई देखा ना हम हेने पैसा लेहनी हई बायना हो आई बकरी के ओते पता नहीं के लेके चल गईल दादा अब हम केकरा से पूछी के लेके चल गईल अब हम तो बायना ले ले बनी फिर वो आई तो ओकरा के का देख दियाई वो बकरी के बायना दे के गवे कि हई हेतना पर बात ना बायना लो अब आई तो हम लेके जाइब अब हम का करिया ता ना हई खसू ये लौकत रह सब बकरिया लौकते नहीं खे केकरा से पूछी बहरिया निकल के देखी तो हो पैसा लिहल महंगा पड़ गई हम का करी हमार तो समझे में नहीं किया अभी पैसा लेके घर में जाते बानी उन्हीं से घोसिए लेके आते बानी अब तने में हमार बकरिया नहीं पता हो गईल आ चिड़ै ना न केने ओने उड़ जाए हम केकरा से पूछी हे भगवान जी केने चली गई आखिर चराने नहीं न लेके जानी आ तो घर में माने आता ना दुगो का गुल हो चाची ए बाबू हमर बकरी देखल हो ना बकरी तो हम ना देख अरे हम का करिए बच्चा देखा हमरा नैहर जाके रहे हाथ में 1 रुपया रहे ना अच्छी का गुल का बोलो एक्शन हम का करी अभी ठीक हमके 500 रुपया है दे के जाते बाबा ना अच्छा। आ घोसिए लिया के कहनी बाबू के बकरिया के डाल दी नैहर जाए के बाद कम से कम खिया दी आज भर बिया तो आय आबो तनी हमर बकरिया नहीं पाता अच्छा हड़बड़ाई का नहीं के हम एगो बाबा के जाना तनी बता दी हन कि कहां भी है बकरी बाबू हमरा के बाबा के लिया के हाँ, चलो हाँ, ए बाबू चल, लिया के चलो चल। बड़ा तो हमारा उम्र तो होके लाग हमर बकरी कहां चली गई जय भोलेनाथ चली चली आई हम लिया चलते हे भगवान है बाबा बैठ बाबा गोड़ लगत नहीं बाबा खुश रह बच्चा हे बाबा बड़ी दुख के बात बा बाबा कि हम का कही बाबा हमार बकरी हेरा गइल पे एगो चीक आइ रहे 500 रुपया बायना दिहलस नहर जाए के हमारे 1 रुपया ना रहे बेचारा आ गइल आ जान जेम के पैसा लेके घरवा में जाते बानी धरे खातिर कहनी कि लहनवा डाल दी बकरिया हमारे गायब हो गइल बे बाबा देखी जादू मारी आ जाओ बता दी कहाँ चल गइल हमार बकरी बता दी तो बड़ी ओकरा के लेहना खियौले रही हम रोटी ना खात रही लेकिन ओके रोटी खियावत रही हे भगवान आज वही के दूध पियले बानी त आज हमर देह ही ऐसन भइल बना त बस बच्चा तार बकरी हमरा आंखी के सोझा लौक रहल बिया दिखाई दे रहल बिया आहो ई बायना त तू ही ना देले बाड़ो बच्चा एगो धंधा से आज के युग में पेट भरे वाला नहीं है बच्चा ए बाबा भाई अरे हम का कही बाबा कही के एकरा के आए हो हमर बकरी कहां गइल हो
ये मत कट करा मैंने डायलॉग बच्चा एगो धंधा से परिवार चले वाला कोई के नहीं के बहुत बहुत दिक्कत हो रहा अरे तार धंधा गंदा नियर लगे तो पहले हमर बकरी खोज। ठीक बा ढूंढ रहे हैं आपका बकरी बकरी हमर लिया के दो। ठीक बाटे हम आईनी हम काहे खातिन के तार जो उजर का बकरी ले बने कटाई की बेचाई ये नहीं भाई कटवा दी पर ना जो ले बनी। अरे तुम अभी हमर बकरी लिया के दे रे सुरता वाला है न तक है अगरबत्ती जरा के बैठल बड़े कह तरह की धान धान हम तो सकल देखनी तबे जान गनी कि तोर धंधा एकदम गंदा बाटे। अरे ये बकरा हैं नतिया हाय बकरी हमर चोरा के लिए है तोर मरद है 500 रुपया हमरा के बायना देले रहल ह माइती के नाइती घरे ई पैसा लेके हम जे चलल बाई ते ई ढुक के मैं निकल ले भाई के जानते के मेरी खसिन के छुअले होई मत कहीं हां चोर मत कहीं चोरी ना करेलन। हे शंकर भगवान एकर धंधा में आग लगावो ई हमारी बकरी के बूढ़ पुरानिया आदमी के अरे बकरी आपको मिल जाएगा लिया के घर में बांधले बाटे काहे के तीन खरीद के लावेलन बिजनेस करलन ठीक बाटे। उ बकरी हमर काटे वाली नहीं है उ बकरी जान जा के उ हमर अरे लड़की बोल दो कि आपका बकरी आपके जगह पे बना जाएगी। कहां बे बकरी घर पे जाओ घर पे कहां जी कहां कुछ तारा ना है तारे ढोंगा ढोंगी वाला जो नेथु बाटे ना अभी पुलिस बुलावा तनी ई चोर है पक्का नतिए चोर है चोरनी। अरे बच्चा अपने जाओ ना घर पे देखो जाके बकरी वहाँ पे है जाओ। नतियु बच्चा कहता रहा बच्चा ए मर्द काटो नतियु तू ए बच्चा हमरा के कहता रहा 500 रुपया में आगे लागो रे हमारा के तू पैसा पे तू करता रे ओतना हम बकरी एक खसियो तना रखले बानी बकरी लिया के दो जल्दी लिया के दे हमर बकरी। बाप हो बाप इहे कहाला देखा बेचारा भेटाइल हवे लेके नतिया के ना आई रहित ना हमार बकरी में कह दे कि रहन सुधार ले न त लाते खाई गलती से तरह घरे चल गेल है गलती से तू निमन बाड़ी भाग मना की आ गई है कि काटे कुटे वाला बात कर लेलिए कटा दे तब कटवा देती तोहनी के जान जइह स तोहनी के कटवा देती है चोर बनतिया हो बकरी अपना तो शर्म आइले सुस्ता वाला रे करे हाथ ना हमर सुगर है हे करके लेके आइल बड़े 2 किलो 4 किलो मांस न निकली नीम 2 किलो होकर मसुइया खाए खिलाड़ू चले ले गुल ना तोरा- चोरियो करे ना आवेला तोरा एजिया के कहे करे कि कटाई की का होई हैं तो धंधा हमार चौपट कर देबे होते रे जब देखो तेरे ग्राहक आइल बड़े तोरा एजिया के बोलला का जरूरत रहला पगलेट कहीं का चल